सत्या रिकॉर्डिंग स्टूडियो भालुई चौक नेपाल। गिरुआ गमछा लाइले बारे रे ओहतार जाइबो जल ढारे रे गिरुआ गमछा लाइले बारे रे ओहतार जाइबो जल ढारे रे खाली बोल बमरटत इ त बादे सुबह शाम मुहावा में इनका रहता उनके नाम हकवार लेके देवहरू हकवार लेके देवहरू हकवार लेके देवहरू जाता रे बाबा धाम हकवार लेके देवहरू जाता रे बाबा धाम हकवार लेके देवहरू जाता रे बाबा धाम हकवार लेके देवहरू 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 डीजे जाता रे बाबा धाम हकवार लेके देवहरू देवहरू माथे पे बांध के पगड़िया रे भइले बारे तैयारिया रे भइले बारे तैयारिया रे माथे पे बांध के पगड़िया रे हाय भइले बारे तैयारिया रे कहता नाही पछुआइब रे सब का से आगे हम जाइब रे रहिया में केतनो लागी चाहे घाम हम एको तनका कतहूं करब ना आराम हकवार लेके देवहरू जाता रे बाबा धाम हकवार लेके देवहरू जाता रे बाबा धाम हकवार लेके देवहरू जाता रे बाबा धाम हकवार लेके देवहरू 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 डीजे जाता रे बाबा धाम नेपाल सुंदर हकवार लेके देवहरू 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 जाता रे बाबा धाम जाता रे बाबा धाम कहता रे पहिला समाधि के दर्शन पर त्रिपुरारी के दर्शन पर त्रिपुरारी के कहता रे पहिला समाधि के दर्शन पर त्रिपुरारी के जाय उनका चरण पर गिर रे हमरो बदली तकदीर रे परदीप अमित छोरी घरवा के काम पियता रे गाजा मीर साद संग सरेआम हकवार लेके देवहरू जाता रे बाबा धाम हकवार लेके देवहरू जाता रे बाबा धाम हकवार लेके देवहरू जाता रे बाबा धाम गेरुआ गमछा लाइले बारे रे कहता रे जाइब जल ढारे रे खाली बोल बमरटत इ त बादे सुबह शाम मुहावा में इनका रहता उनके नाम हकवार लेके देवहरू हकवार लेके देवहरू हकवार लेके देवहरू जाता रे बाबा धाम हकवार लेके देवहरू जाता रे बाबा धाम हकवार लेके देवहरू जाता रे बाबा धाम। डायमंड सत्या रिकॉर्डिंग स्टूडियो भालुई चौक नेपाल।